चलो यार गते को जाओ दिन लेका के तेहनो आर मिटेन नवा कंटेंट आते हे सेटर गन ताबोना नवा वीडियो रे खूब इम्पोर्टेंट अंक बन कराया तेहन दो प्राय गे परीक्षा रे हे बड़ा टेस्ट परीक्षा हयु से फाइनल परीक्षा तो चलो चेद का को समाधान नेल लगे बन प्रथम रे चेद लेका बन नुई जहां मेनाया उनका गे बन ओलेया एरपर नुकिन बांग लसाउ काते नुई बी जहां मेना से प्लस बी दो समान होना नोआ बन अगुइया अगुइ लेखा चेद लेका तिंगुन ताबोना ताले नुई दो हुआ माइनस बी समान ए एरपर नुई जहां प्लस बी बाय बी एक्स प्लस 1 मेनाया उनी दो नोआ हेज लेखाने माइनस बी बाय बी एक्स माइनस 1 नोंका हुआ तो एरपर ना बन लसागु लेखा नोंडे खन बन नामे कना ए एक्स माइनस 1 आज तार तहन कना ए माइनस बी नोंडे चिली बने माने एक मिने तले अब नोका बन गुना गुन लेखा चे लेखा दिंगुना नोंडे ए एक्स माइनस एक समान नोआ हरे ओनका गे बी एक्स माइनस 1 नोंडे चिलो बने माने चे एक मिनाया एरपर कुना कुनी बन गुना गुन लेखा तहना ए बी एक्स माइनस एक माइनस बी एरपर लातार जहां मेनाया ओना गे बन ओलेया चेतान रे ए माइनस तो गुनेया बन ताले बी संगे जदी नुकिन बारिया बन गुन किना ताले चे लेका तिंगुना ए बी एक्स एरपर माइनस और माइनस जदी बन गुना ताले खान तिंगुना प्लस ताले नोडे बन मा प्लस और बी संगे जदी एक बन गुनिया ताले तिंगुना बी समान नोआ रे उनका गे बी एक्स माइनस एक ए ते जदी नुकु बो गुन कोआ ताले चे लेका तिंगुना ए बी एक्स माइनस ए माइनस बी ऐसे ताले नोडे चे बन नाम दा ए एक्स माइनस एक ए माइनस ए बी एक्स प्लस बी समान नई दी कटी बन जुतेया ताले चे लेका हुआ माइनस ए प्लस ए बी एक्स माइनस बी बाय बी एक्स माइनस एक तारपर नोआ जहां लेका मेना उनका बन दोहैया ए माइनस ए बी एक्स प्लस बी बाय ए एक्स माइनस एक समान एरपर नोआ जहां मेना नोआ खन अब माइनस बन कमनिया माइनस बन कमन लेखा चे लेका हुआ ए नोडे प्लस मेना प्लस और माइनस जदी कमन होय ताले प्लस से माइनस ए बी एक्स और माइनस से प्लस प्लस बी अल्लाह तार तहन गनाय बी एक्स माइनस एक एरपर नुई माइनस चिन्ह दो नोते बना गुइया नोआ गोटाटा जमारे खय नोते बना गुइया ताले चे लेका हुआ ए माइनस ए बी एक्स प्लस बी बाय ए एक्स माइनस एक माइनस चिन्ह जो समान चिन्ह खय नोआ रे हिजुआ ताले खान उनी दोय प्लस होय प्लस काते नुकु जहां मेना कोआ ओना गे बन ओला नोआ चिली बनू का माने जीरो एरपर नोआ बन कराया ताले नोडे चे हुईना एरपर नेल पे नोडे खय चिली कमन किन चला नोडे किंतु कमन किन चला नोआ आरे हो मेनाया
a minus a b x plus b नो आड़े हम मेनाया a minus a b x plus b ताहले कॉमन या बन चिली a plus a minus a b x plus b যদি বো কমন या তাহলে নড়ে চিলি তাহেন কানা তা তাহেন কানা 1 তাহলে 1 আর লাতার মেনায়া ax minus 1 তারপর চিলি চিহ্ন মেনায়া প্লাস চিহ্ন তাহলে নড়ে বন বাইসাইয়া প্লাস চিহ্ন আচ্ছা তার চিলি হবে মানে 1 আর লাতার মেনায়া bx minus 1 সমান 0 তাহলে দেখুন প্রথম রে আবদ 9টা মান বন লগা প্রথম রে 9টি মান বন লগিয়া তাহলে 9টি মান যদি বন লগিয়া তাহলে এখান a minus a b x plus b সমান নুকু যত নুই সঙ্গে গুণ রে মেনায়া তাহলে নতে কইলেন খান ভাগ আর 0 তে যাকে বন ভাগা 0 গে হইবা তার ওনা লাগিন নুই দ হই কোনা 0 তারপর আবো নতে খনা x না মান বন লগা নুই প্লাস a আর প্লাস b দো সমান চিহ্ন কই জজম সে বন দিইয়া তাহলে জজম সে দিকিন লেখা চি লাগা কিন বানার কিন মাইনাস ওয়া তাহলে মাইনাস লেন খাই কিন মাইনাস a আর মাইনাস b বা মাইনাস a b x সমান নতে খ যদি মাবো মাইনাস কমন বন হতাইয়া তাহলে এখানে হইয়া মাইনাস a আর নুই দই চেঞ্জ হয় তাহলে প্লাস b নতে খ আবো চে বন জামদা মাইনাস আর মাইনাস কিন গেদক কানা আবো x না মান বন ওডো এদা তাহলে x সমান a plus b by ab নোয়া মিটি এনসার হইন তাবনা এরপর আর মিটি এনসার ওডোগে হইবা উনি দ 9টা খনা x না মান বন ওডোগিয়া তাহলে চে লেকা বন ওডোগিয়া 9টা খনা নডে বনলা আবার আবার নডে চিলি মিনায়া x by ax plus 1 plus 1 by bx minus 1 সমান 0 যেহেতু নই দ গুণ মেনায়া মানে নতে ভাগ হয় আর 0 সঙ্গে যাহা বন ভাগা ওনা 0 গে হইবা ওনাতে নডে দ 0 তাহলে নডে খনা আবো হয়তো নুকিন বন লসাগু কিন লেখা চে লেখা হইবা ax minus 1 আর bx minus 1 সমান 0 তো নকা কোন বন গুণ কিনা তাহলে গুণ কিন লেখা চে লেখা কিনতি গুনা bx minus 1 আর নডে চিলি চিহ্ন মেনায় প্লাস চিহ্ন মেনায় তাহলে আবো বনবা প্লাস চিহ্ন আর নো আরে মেনায় ax minus 1 সমান 0 তাহলে নডে খ বন জামা আবো bx minus 1 plus ax minus 1 সমান 0 এরপর নডে খ বন জামা আবো bx plus ax minus নিলপে নডে মাইনাস আর মাইনাস কিন প্লাস ওয়া তাহলে প্লাস লেন খাই কিন চিলি কিন হইয়া 1 আর 1 এ 2 তাহলে নডে বনমা 2 সমান 0 তাহলে বা bx plus ax সমান মাইনাস 2 যদি সমান চিহ্ন হয় জমাড়া হই দিয়া তাহলে খানি দ হইবা প্লাস 2 এ পনে দেখাবো চিলি কমনে চলায় নডে খনা x কমনে চলায় নডে খনা x কমনে চলায় তাহলে x কমন বন হাতাইয়া আর নডে তাহেনাই b plus a সমান 2 এরপর x ঝালগা মেনা অনকা বন ধইয়া সমান নডে x সঙ্গে নুকিন গুণ মেনা কিনা তাহলে সমান চিহ্ন কো যদি যোজম সে কিন চলা তাহলে খান কিন দুকিন ভাগোয়া তাহলে 2 বাই b plus a নোয়া মিটি হই নাই উত্তর।
তাহলে ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱮᱠᱥ ᱨᱮᱱ ᱵᱟᱨᱭᱟ ᱩᱛᱛᱚᱨ ᱠᱤᱱ ᱩᱰᱩᱠᱮᱱᱟ, ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱱᱩᱭ ᱟᱨ ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱱᱩᱭ᱾